पासे जिथे पंजाब दे विच कोरोना महामारी लगातार पैर पसारदी जा रही है, लगातार मौतों के आंकड़े बढ़ रहे हैं, उत्थे ही टीकाकरण की सियासत भी जारी है। अज लुधियाने के राजगुरु नगर में भाजपा वालों अपने तौर पर टीकाकरण कैंप लगाया गया, जिसमें सोशल डिस्टेंस दीयां रज के धज्जियां उड़ाई गई। इस दौरान 100 तो वध लोगों का इकट्ठ किया गया। खबर करन पहुंची साड़ी टीम नाल भाजपा के वर्करां नाल वल्लों बदसलूकी की गई। इस दौरान जदों भाजपा के सीनियर आगू जीवन गुप्ता और भाजपा के जिला प्रधान नाल गलबात करन की कोशिश की, तो उन्हें अपने प्रबंधन की कमी पूरा करन अते सूबा सरकार के निशाने विने। साड़ी टीम वालों जो राजगुरु नगर में लाए गए टीकाकरण कैंप का दौरा किया गया, तो उत्थे 100 तो वध लोग इकत्र सन, सोशल डिस्टेंस दी भी धज्जियां उड़ाई जा रही सन। इस दौरान जो कैमरा कढ़ के तस्वीर कैद करने की कोशिश की गई, तो भाजपा के वर्कर पत्रकारों नाल जब बदसलूकी करते विखाई दिते। भाजपा के सीनियर लीडर जीवन गुप्ता नूं जदों इस संबंधी सवाल पूछा गया, तो उन्हें कहा कि प्रबंध जल्द दुरुस्त किए जा रहे हैं। उधर लुधियाना के भाजपा जिला प्रधान ने कहा कि इस सब सूबा सरकार की गलती करके हो रहा है, क्योंकि वह भाजपा नूं कैंप लगाउण की इजाजत नहीं दे रही। जो एक दो कैंप लगाए जा रहे हैं उस विच लोगों की भीड़ इकट्ठी हो रही है। इत्थे सवाल यह भी है कि सियासी रोटियां सेकन लई अजिहे कैंप लगाए जा रहे हैं अते लोकां दी जान नाल खिलवाड़ किया जा रहा है। इत्थों तक कि राजगुरु नगर नूं पहला ही प्रशासन वल्लों माइक्रो कंटेनमेंट जोन ऐलानिया गया है। उधर लोगों ने भी कहा कि यह प्रबंधकां दी गलती है, उन्होंने प्रबंध पहला पूरे करने चाहिए सी, उस तो बाद टीकाकरण। उन्होंने कहा इत्थे करोना हटेगा नहीं सगो होर लगेगा जी। सारयां नूं हिंदू तो प्रॉब्लम है, मोदी तो प्रॉब्लम है, इदू ला एक मिनट मैनू बोल हुण की आ असी की आ मैनू की पता तुसी कौन आ ਤੁਸੀਂ ਉਂਗਲੀ ਉਠਾ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਪਤਾ ਕੀ ਆ ਧਰਮ ਦੇ ਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਪਹਿਲਾਂ ਤੁਸੀਂ ਮੈਂ ਧਰਮ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਨਹੀਂ ਕਹਿ ਰਿਹਾ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਇਹ ਆ ਤਾਂ ਇੱਕ ਪਿੱਛੇ ਡੀਸੀ ਸੀਗਾ ਨਾ ਕਿਸੇ ਹਿੰਦੂ ਦੇ ਵਿਆਹ ਤੇ ਗਿਆ ਜਾ ਕੇ ਚਪੇੜਾ ਮਾਰ ਕੇ ਆਇਆ ਉਹੀ ਕੰਮ ਜਾ ਕੇ ਕਿਸੇ ਮੁਸਲਮਾਨ ਦੇ ਜਾ ਕੇ ਜਾਂ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦੇ ਧਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਵੇ ਫਿਰ ਕਰੇ ਤਾਂ ਫਿਰ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ ਐਵੇਂ ਮਾਰੀ ਜਾਂਦੇ ਨੇ ਇਹਦੇ ਗੱਲਾਂ ਤੇ ਸਰਕਾਰ ਦਾ ਕੋਈ ਇੰਤਜ਼ਾਮ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਪਰ ਸਾਰਾ ਕੁਝ ਮੀਡੀਆ ਸਰਕਾਰ ਸਾਲ ਹੋ ਗਿਆ ਹੁਣ ਜਾ ਕੀ ਹੈ ਕਰੋਨਾ ਵਾਸਤੇ ਪੂਰਾ ਸਾਲ ਨਿਕਲ ਗਿਆ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਚੱਲਿਆ ਇੰਡਸਟਰੀ ਵਾਸਤੇ ਸਰਕਾਰ ਨੇ ਬੇੜੇ ਬੇੜੀਆਂ 'ਚ ਵੱਟੇ ਪਾਤੇ ਸਾਰਾ ਸਾਲ ਸਰਕਾਰ ਨੇ ਟੈਕਸ ਇਕੱਠੇ ਕੀਤੇ ਹੈ ਹੁਣ ਸਰਕਾਰ ਕੋਲ ਸਾਰਾ ਸਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰੋਨਾ ਦਾ ਕੋਈ ਇੰਤਜ਼ਾਮ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਕੋਈ ਆਕਸੀਜਨ ਇੰਤਜ਼ਾਮ ਨਹੀਂ ਮੋਦੀ ਜਿਹੜੇ ਮੋਦੀ ਔਰ ਅਡਾਨੀ ਹੈ ਅੰਬਾਨੀ ਔਰ ਅਡਾਨੀ ਦੋਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਵੱਡੇ ਕੰਟਰੈਕਟ ਦਿੱਤੇ ਸਰਕਾਰ ਨੇ ਸਰਕਾਰ ਕਹੇ ਹੁਣ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ 50,000 ਬੈੱਡ ਲਗਾਓ ਹਰ ਸਟੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਮੋਦੀ ਕਹਿਣ ਨੂੰ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਗੱਲ ਦੱਸੋ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਪ੍ਰਬੰਧ ਨੇ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰਬੰਧਾਂ ਤੋਂ ਸੰਤੁਸ਼ਟ ਹੋ ਨਹੀਂ ਸੰਤੁਸ਼ਟ ਨਹੀਂ ਬਿਲਕੁਲ ਜ਼ੀਰੋ ਹੈ ਇੱਥੇ ਕਰੋਨਾ ਅਗਰ ਨਹੀਂ ਵੀ ਕਿਸੇ ਨੂੰ ਗਾ ਤਾਂ ਵੀ ਆ ਕੇ ਹੋ ਜਾਣਾ ਕਰੋਨਾ ਮੇਰੀ ਤਾਂ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਸਾਰੇ ਲੋਕ ਜਾਗਰੂਕਤਾ ਕਰਦੇ ਹੋਏ ਆਪਾਂ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨ ਲਗਵਾਈਏ ਔਰ ਮੈਂ ਅੱਜ ਰਾਜਗੁਰੂ ਨਗਰ ਦੇ ਅੰਦਰ ਸਾਡੀ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਦੀ ਟੀਮ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵਧਾਈ ਦਿੰਦਾ ਵਿਕਰਮ ਸਿੱਧੂ ਜੀ ਸਾਡੇ ਮੰਡਲ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਸੰਜੀਵ ਸਚਦੇਵਾ ਜੀ ਔਰ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਲੋਕ ਬੜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਦਮ ਕੀਤਾ ਹੈਗਾ ਕਿ ਉਹ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਾਗਰੂਕ ਕਰਕੇ ਇਸ ਕੈਂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਆ ਰਹੇ ਨੇ ਔਰ ਕੈਂਪ ਲੱਗ ਰਿਹਾ ਹੈਗਾ ਸੋ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਜਿੱਥੇ ਅੱਜ ਆਕਸੀਜਨ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਬੈੱਡਾਂ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਉੱਥੇ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨ ਵੀ ਲਗਵਾਉਣ ਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈਗੀ ਹੈ ਸੋ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬ 'ਚ ਅੱਜ ਭਾਰਤੀ ਜਨਤਾ ਪਾਰਟੀ ਕਵੀ ਪਿਛਲੇ ਲਗਭਗ 1.5 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਅਲੱਗ ਅਲੱਗ ਮੰਡਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਕਤੀ ਕੇਂਦਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਪੂਰਾ ਪਲਾਨ ਕੀਤਾ ਪਾਰਟੀ ਵੱਲੋਂ ਕਿ ਸਾਰੇ ਕੈਂਪ ਲੱਗਣ ਔਰ ਲੱਗ ਰਹੇ ਨੇ ਔਰ ਅੱਜ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਦਿਨ ਵੀ ਹੈ ਅੱਜ ਸਾਹਿਬ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜੀ ਦਾ 400 ਸਾਲਾ ਗੁਰਪੁਰਬ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਮਨਾ ਰਹੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਅੱਜ ਵੀ ਜਿਹੜੇ ਕੈਂਪ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਹੈ ਸਾਹਿਬ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਦੇ ਚਰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਮਸਤਕ ਹੁੰਦਿਆਂ ਹੋਇਆ ਅਰਦਾਸ ਕਰਾ ਕੇ ਅੱਜ ਕੈਂਪ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਹੈ ਮੈਂ ਇਸ ਸ਼ੁਭ ਦਿਹਾੜੇ 'ਤੇ ਲੱਖਾਂ ਨਿਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਵੀ ਵਧਾਈ ਦਿੰਦਾ ਔਰ ਅਸੀਂ ਵਡਭਾਗੇ ਹਾਂ ਵਡਭਾਗੇ ਇਸ ਕਰਕੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਡੇ ਜੀਵਨ ਦੇ ਅੰਦਰ 400 ਸਾਲਾਂ ਮਨਾਉਣ ਦਾ ਜਿਹੜਾ ਉਤਸਵ ਆਇਆ ਉਹਨੂੰ ਸਾਰੇ ਜਣੇ ਅਸੀਂ ਮਨਾ ਵੀ ਰਹੇ ਹਾਂ ਔਰ ਮੈਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਬੇਨਤੀ ਵੀ ਕਰੂੰਗਾ ਕਿ ਇਸ ਮਹਾਂਮਾਰੀ ਤੋਂ ਸਾਡੇ ਲੁਧਿਆਣਾ ਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬੀਆਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਦੇਸ਼ ਨੂੰ ਪੂਰੀ ਦੁਨੀਆ ਨੂੰ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਮਿਹਰ ਕਰਨ ਔਰ ਇਹ ਤੋਂ ਨਿਜਾਤ ਮਿਲੇ ਮਹਾਂਮਾਰੀ ਤੋਂ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦਿਖਾਏ ਹੋਏ ਰਸਤੇ 'ਤੇ ਕਿਉਂਕਿ
जिन्होंने हिंद की चादर श्री गुरु तेग बहादुर कहा जाता है, जंजू के तिलक के राखे जिन्होंने साढ़े देश की संस्कृति बचाने वास्ते और सानू सबू बचाने वास्ते जिन्होंने अपने सरबंस बारसा कुरबानी दिखी है, उन्होंने सेहत लैके सू सू अगे बढ़ना चाहिए। और इस मैं समझदा कि परमात्मा का वाहेगुरू का सू आशीर्वाद मिलेगा और आने वाले समय के अंदर महामारी तो भी आजाद मिलनी है। बहुत बहुत धन्यवाद। दोबारा बोलो, समय ही लग रहा है इस तरह है। मैं हमने बेनती की है कुछ थोड़ा जा प्रबंध हमने ठीक कर दे, आने वाले दो चार मिनट से ठीक हो जाए। करा रहे मैं हमने क्या, मैं थोड़ी गल सहमत है कि एकदम रश इकट्ठा हो गया, इन थोड़ा ठीक कर। हाँ जी सर, अज कैंप लगाया गया है कोरोना वायरस का, की किस तरह देख की कहना चाहते कोरोना का कैंप टीकाकरण का कैंप टीकाकरण के कैंप कोरोना के कैंप लग रहा है जिस तरह 100 तो वध इकट्ठा सीधी जी गल दसी ये कोरोना के कैंप लग रहा भाजी। भाजी बड़ी दुख की गल है, बड़ी दुख की गल है भी नहीं होना चाहिए, लेकिन जब सरकार गंदियां हरकतों तो उतर आऊगी। 500 कैंपा से किए हुए अप्लाई किए हुए है, साडे कैंप इत्थे संतरियां मंत्रियों के कहने कैंसल किए जाएंगे, आप वो कुछ करते नहीं, पंजाब सरकार उन्होंने मंत्री संतरी कुछ करते नहीं। जे साडे मंडल प्रधान साडे कार्यकर्ता जमीन पर आ करके कैंप लाना चाहते हैं और कैंप कैंसल किए जाते हैं, तो जिथे कैंप घट हो जनता अवेयर है तो जनता भज के आँदी है। इस करके है इस भारतीय जनता पार्टी का जनता का कसूर नहीं है, असी जनता धक्के मार के इतों नहीं कट सकते। प्रबंध सूचना सोशल डिस्टेंस कहा जा रहा है, उन्होंने कैंप उन्होंने बदलता सिस्टम अपना सारा वो ठीक करा रहे, लोगों को बाहर भेज रहे। चलो मैं कहना जी बदलिया गया, आप सिर्फ इन्हों का नुक्स देखा कि जी सरकार कख नहीं कर रही, जी कैंप कैंसल कर रही है, साढ़े अज भी कैंप कैंसल किए, कल भी किए, अज तो चार दिन पहला भी किए, जे शायद 31 कैंप साढ़े कैंसल किए हैं। जे इदा ही कैंपे कैंसल करेंगे आप कुछ करेंगे, जनता तो मरूगी, अगे मरती भी है, पिछली वाली कोविड चाहना ने कुछ नहीं किया, ऐतकी फिर वही हाल है। सो इस करके आप इदा दिया गलाना करो सारे ठीक करने वाले पास। सब्सक्राइब टू आवर यूट्यूब चैनल न्यूज DNN बाय क्लिकिंग द बेल आइकॉन। डोंट फॉरगेट टू लाइक कॉमेंट एंड शेयर।